दिसंबर के भइले जनमावा 25 दिसंबर के भइले जनमावा हवन प्रिय मरियम के ललना हवन प्रिय मरियम के ललना 25 दिसंबर के भइले जनमावा 25 दिसंबर के भइले जनमावा। कवरी देख हेने पूरी छनाता हो पूरी छनाता सरोरिया देख हेने के कव कटाता के कवा कटाता हो के कवा कटाता कवरी देख हेने पूरी छनाता सरोरी देख हेने के कव कटाता आजुए के दिन तू भवनवा में आव जीवन के पुस्तक में नाम लिखावा आजुए के दिन तू भवनवा में आव जीवन के पुस्तक में नाम लिखावा। भइले जनमावा 25 दिसंबर के भइले जनमावा। आजुए के दिनवा ह बहुत सुहावन हो बहुत सुहावन यीशु के सूरतिया के बड़ी मन भावन हो बड़ी मन भावन आजुए के दिनवा ह बहुत सुहावन यीशु के सूरतिया के बड़ी मन भावन प्रभु यीशु पिता के लगावत हूँ ध्यानवा प्रभु यीशु पिता के लगावत हूँ ध्यानवा 25 दिसंबर के भइले जनमावा 25 दिसंबर के भइले जनमावा।
स्वर्ग से धरती पे लहला अवतरवा हो मरियम कुमारी नाही जाननी न प्रभु जी के स्वर्ग से स्वर्ग दूत अइला बतलैलन हो स्वर्ग से स्वर्ग दूत अइला बतलैलन हो स्वर्ग से स्वर्ग दूत अइला। ऐसन जनम कबो केहू ना देखल हो ना देखल हो ऐसन जनम कबो केहू ना देखल हो चरनी में यीशु जी जनमवा लेहल हो पूरा देश जगमगाइल प्रभु यीशु जी से पूरा देश जगमगाइल प्रभु यीशु जी से। बारे बरसिया में चमत्कार कोइल हो चमत्कार कोइल हो बारे बरसिया में चमत्कार कोइल हो मुर्दा उलाजर के पल में जियइल हो सामरी के पाप क्षमा कइला अवतरवा हो सामरी के पाप क्षमा कइला अवतरवा हो सामरी के पाप क्षमा कइला। मरियम के लाल यीशु लिहल जनमवा हो मरियम के लाल यीशु लिहल जनमवा हो स्वर्ग